गुड़िया कोई के सिंगार हंगाना में पिसेली हर दिया। अरे भौजी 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 का हो भौजी? अरे कहाँ जातलू हो? नैहर नैहर? देखत नहीं खी एगो हाथ में टैची एगो हाथ में झोरा ले ले बानी जातनी नैहर। मन है वो टैची है झोरा है और न तका छिनार कही के जब एगो हाथ में तगाड़ी एगो हाथ में बाल्टी जब लौकते बाकी जातनी गोबर पाथे त का क्रिया के पूछा तनी जी। सही कहला कि होली में देवरा बौरा जनस ने एकदम फगुना हटा में का करल ठीक जा ना। कौन को हमनी ने मेहरारू नहीं किस न हमरो एगो भौजाइए बाली से कि होली में तंजी से रंग लगवावे देली सन त के पूछेला हो आ तू ऐसे बोलत ल कोई हाथ में टैची नैहर जब त के करे से लगो देवर त रही से तीन लगा दी से। अच्छा नैहर में जाते हैं लभर संगे लगवावल जाए कुल भौजाई जाते हैं भाग जाए सो नैहर में को देखल नहीं काना संगे खेलता हैं होली रवा लोग रखले बोल जे का अगर रखला थी जाता रवा भैया के रवा लोग के जरूरते का रहित हैं बताई जना ओकनी संगे ना होली मनैती जा हटी हमरा के जाय दी अब का भइल भागे लग हमरा के लेट होता बतिया ल होली ह ओहो कहाँ लेट कहाँ जेबू गोबर पाथे उ तो जानते बानी कि होली में देवरा एकदम रंगीला मिजाज में रहे न जाए। ओहो का कहलू भौजी तो तब काले बढ़िया बा कि देवरन से होली में बच के रहा उ काहे हो ठीक ना अंत कुछ रंगाए में देरी ना लगी। हां तो वही खातिर देवरा हइबे करू सा। हाँ देवरा बंस भतारा के जनता के चार परी हमनी के ना होली में मैं मेहरारू भतार के छोड़ देली सा खाली बस देवर पर रहली सा। हाँ अच्छा उहे जैसे अच्छा गाना बिना देवर के होली मजा अच्छा गाना हो सही गइले बान सा कि पैसे तो हई गइले नहीं खसन ऐसे का बतलू गाना हो। अरे रुकी बताओ तनी हई जी होली में बूढ़ा भतार लगे कि देवर है। अरे ना जी हां याद रहेला ना नु आवेला जानतनी भैया सर छोड़ के जातने अपन बहिनी तर हमरा के होली में तुम मजा किरकिरा करतलू हैं। अरे हाँ जी झूठ नहीं के बोल हटा जा सुनी देवर बबुआ ऐसा न बतिया तो कि मुंडे खराब कर दे आई नहीं आईब अपना के मेरी तुरंत छनछना गइनी मरचा लग गइल ह हैं हम हमारे से कबे से कहत त हमारे एक बार कुछ नहीं खेला गत एक बार कह दिन कि भैया छोड़ के हमके तना होली में बहिनी किने तने में छनछना गइल ह हैं बड़ा आवत ना जतन होता त गोबरा पातिन त लागल बहे फगुना हटा तुरंते तंची में लागत एकदम जना तक कि ओठ खुद सुखवा देता।